नमस्कार दोस्तों, मैं पूनम देशमुख, मोर यूट्यूब चैनल लक्की स्टूडियो सलोनी में आप मन के स्वागत करत हूँ। संगवारी हो, मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करहू, साथ ही बेल के घंटी क्लिक करहू, ताकि आप ला मोर वीडियो सबसे पहले मिल जाए। धन्यवाद। परमिला, ए परमिला, ओहो, को जनी का करत होही ते? ये कनिक काम बुता ल नइ उसराय गा। परमिला, ये भैरी पोथी, सुनत हे कि नहीं सुनत हे ते? परमिला। ले बन्ने चिल्ला डर। अरे, कब के पाछू मा खड़े हे, उल खांसना खोंकना चाही। त काबर चिल्लात हस हुड़से असन? काबर चिल्लात हे? उल्टा सीधा बने प्यार से गोठियातिस, त हुड़से असन गोठियात हे। या, वाह रे धोधो, यहा उमर में मैं तोर संग प्यार मोहब्बत से गोठियाहूँ। I love you my darling. अरे लाज शरम लगना चाही, दू तीन झन टुरा के रहत ले प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत कहत हे। मैं तरिया ल नहा के आंव, खाना खाहूँ कहत हँव। कहाँ से आगे? जिमी कांदा तय। ओहो, रात दिन जिमी कांदा, जिमी कांदा। साले मुंह खजवाथे, पेट खजवाथे। एतेक बड़ घर में तोला अउ काहीं नइ मिलिस? ते हा चाय चाय मत कर, ओतना कमात हँव, काला ले हस, ले त बता। काला ले? टोटा पहने तेन कहाँ के? ओला त मोर मइके लाने हँव। ये परपट्टी कहाँ के? वहू मोर मइके के। सब तोर मइके के होगे? हाँ, सब मइके के। ये करधन कहाँ के? वहू मोर मइके के। ये दुनू टुरा कहाँ के? वहू मोर मइके के। हाँ, हाँ, तभे त कहिथँव, साले टुरा मन कइसे बात ला नइ मानय कहिके। आय, 500 रुपया धरे रहेंव मैं। अब ये कपड़ा ल काचे बर लेगे, त पइसा खोजेस कि नइ खोजेस बे? हाँ, वो पइसा निकाले हँव, पचकऊ ला दे हँव। देखे, अरे बिना पूछे काबर दे हस पचकऊ ला? कहाँ टुरा पचकऊ, बला ओला। ले ना, तिही चिल्ला। अरे पचकऊ, ये पचकऊ। बाबू, काय? ते काबर मोर दाई ल चिल्लात रहिथस गा? साले सब तोरे कारण होत हे, चिल्लावत हे, का करत हस? कइसे? कहाँ हे 500 रुपया हा? 500 रुपया? हाँ। हाँ, घोंडू ला दे हँव बाबू। देखे, मैं एके झिन कमा कमा के मरत हँव, एमन माय पीला मस्ती मारत हे। तोर दाई अलग धर लिस, वो ह तोला दे दिस, ते वो टुरा ल दे देस। हाँ। कहाँ हे घोंडू ल? बला ओला। घोंडोल, ए घोंडोल, घोंडोल, घोंडुल, घोंडुल, घोंडुल। जी हाँ, मैं हूँ खलनायक, बाबू का पाँव पर डालो। देखे साले बइहा ला, बाबू को पाँव पर डालो कहाथे। कोन बाप हा अपन बेटा के पाँव परत होही कथँव? रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं। नहीं रे, रिश्ते में ते मोर बेटा होथस। चल पाँव पर। ओ यस। स्टाइल। देखे साले के स्टाइल ला, झटका मारत हे। अरे, कहाँ हे वो 500 रुपया? 500 रुपया? हाँ? मोबाइल ले हँव। मोबाइल ले हस? हाँ। त पहले वाले मोबाइल कहाँ गे? गंवा गे। त बिना मोबाइल के नहीं रह सकते? बाबू, बिना मोबाइल के मैं 1 मिनट नहीं रह सकूँ। देखे आजकल के लइका मन ला, मोबाइल होना अउ टीवी के रिमोट होना, तहूँ मन ले चेता दे हँव, अगर तुँहर घर में मोबाइल होही त लइका मन के हाथ में झन देहू, पढ़ाई लिखाई सत्यानाश हो जाही। पढ़ाई लिखाई में ध्यान नहीं हे साले मन के, 24 घंटा वो मोबाइल ले देखत रथे। कब? हेलो, माधुरी दीक्षित, काय करत हस या? शूटिंग में हस? मिस कॉल लगाबे। हाय। देखे साले कनेक्शन ला, डायरेक्ट कहाँ से कहाँ पहुँच गे तेन ला। मुंबई। कस रे? हाँ? ये रात दिन मोबाइल ला कोचकत रथे। ओमा का देखथे साले? बाबू, हाँ? दिन भर कार्टून देखत रहिथे। अरे, काय कार्टून देखथे तुम्हारे? जान बनेगा डॉन, जान बनेगा डॉन। अयो, चिंगम के चंगुल से बचना बोले तो इम्पॉसिबल। हिंदुस्तान की कसम, भारत माता की कसम। देखे साले, हाथ गोड़ ल अइंठथे, कार्टून बनत हे, वो कार्टून के नकल करत हे। अरे, अइसने तेहा स्कूल में मास्टर पढ़ाथे, तेकर नकल ल करते, ते इही मेर रहिते। अउ का देखथे रे? बाबू, हाँ। नाना पाटेकर के डायलॉग बोलथे। काकर नाना पाटेकर? नाना पाटेकर का? अबे काकर नाना पाटेकर? ए भगवान, वो फिल्मी स्टार नहीं होथे बाबू। आदमी के नाम हे। त? अरे काकर नाना पाटेकर? हंसथे साले। पूछत हंव त हंसत। आगे मेरे मौत का तमाशा देखने। थोड़ा देर बाद मुझे फांसी लटका दिए जाएंगे, ऐसे मुंह जबान बाहर आएंगे। चर्चे करते हुए घर जाओगे, खाना खाओगे, सो जाओगे। भगवान सोचा अच्छी चीज बनाए, इंसान नीचे देखे सब कीड़े मकोड़े मरो। मुझे क्या कब है मालूम नहीं, कब जाए मालूम नहीं। कहीं ना अगर मैं फलाना मैं ढेकाना मैं ढिमका। अरे एक लाठी को तो कोई भी तोड़ सकता है, लेकिन लाठी के भारे को तोड़ना बहुत मुश्किल है। मैंने पढ़ा था बचपन में तीसरी क्लास में। मैं इन पत्थरों से बातें क्यों कर रहा हूँ, मेरे दिमाग में भूस भरा है। वहां गए थे ना खंडवा आदिवासियों को बचाने, कलमाली बाई, क्या मिला? म्युनिसिपालिटी की टूटी फूटी अस्पताल की खटिया, वहां खून को जा डॉक्टर नहीं खटमल करते हैं। ऊंची दुकान है, फीकी पकवान है, 100 में 80 बेईमान है, फिर भी मेरा देश महान है, क्योंकि साला एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है। अरे बाप रे, नाना पाटेकर के पूरा डायलॉग ला घोर के पी गे साले हा। अइसने अपन स्कूल के पाठ ला याद कर डरतिस ते इही में रहितिस हा। अउ का देखथे रे? बाबू। हाँ। शक्ति कपूर के बोलथे। चुप बे। सुन ना। शक्ति भक्ति करत हे। का शक्ति भक्ति? का शक्ति? वाह। हाँ? का शक्ति रे? आओ बाबू, हाँ? राहुल ने हम सबको मार दिया बापू, अब हम लोग भी नहीं बचेंगे। जय जय। ये तो वो फिल्मी कलाकार के नकल करत साले रे। अउ का देखथे? दिलीप कुमार के डायलॉग भी बोलथे बाबू। अरे, का दिलीप कुमार के डायलॉग बोलथे कहाथे? ये भाई, वो जो लास्ट में बैठी ना बुढ़िया, वो कोई और नहीं, मेरी पारो है भाई, पारो, झप ले आगी बारो। मार दी डायलॉग, देवदास फिल्म के दिलीप कुमार के नकल करत हे। अउ? अउ, हाँ, शाहरुख खान के सुनबे? हाँ। सुन, वाह, वो सुनाही। अरे, शाहरुख खान के। हे माँ, मुझे छत्तीसगढ़ का चटनी बासी दो माँ, मुझे आमा चटनी दो माँ, नींबू चटनी दो माँ, ए माँ। देखे साले ह, छेरी सही में मियावत हे, डिट्टो शाहरुख खान के नकल करत साले ह, हैं? मार खसर खसर खजवावत हे, हाथ गोड़ चिखले चिखले हे, कोन जनी कोन मेर के डबरा छींच के आवत होही ते। कहाँ के रहे बे? वहाँ कर बाबू। वहाँ कर का? अस्तिक जन। बड़ी ना? ओकर ले बड़े। रोहू? ओकर ले बड़े। कतला? ओकर ले बड़े। एकर ले बड़े अउ का होही बे? आज जन भिंदौल मेचका। भिंदौल मेचका ल का करबे? ते ह खाबे। यहाँ पर मोर उमर होगे, मांस मट्टी ल हाथ नहीं लगाय हंव। ए साले मोला मेचका भिंदौल ल खवाही। ते ह खा अउ तोर दाई ल खवा। बाबू। हाँ। दाई के नाम मत ले। त काय करबे? दाई के नाम मत ले, बोलो ना। काय करबे रे? दाई के नाम मत ले। काय करबे बे? कुछु नहीं करों। थोरकिन में साले ह कोरा जाथे। आओ, अरे, साबुन धर, तरिया जा, नहा के आ, अउ खाना खा, स्कूल जा। मैं नहीं नहाहूँ गा। काबर? मैं नहातों तहन मोर गोड़ हाथ खजवाथे। त अउ गोबर ल चुपर ले। ये ठीक रही। या, ठीक रही। ए सुन, ए दुनू टुरा ला साबुन धरा के तरिया भेज। हाँ, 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 हाँ। कइसे सुता तो मिर्गी आवत का? चप्पल सुंघा साले, सुंघा चप्पल। काबर घुंडत रहे बे? हमर पीठ के खुजली बुतात रहेन। त कोट में नहीं खजवाते? कोट ह फूट जातिस। ये दुनू टुरा साबुन धरा के तरिया भेज, नहवा, खाना खवा, स्कूल भेज। अगर ये दुनू टुरा स्कूल नहीं जाही, साले बोटोर बोटोर देखत हस, तो राखी म अंगठी ल कोचकहूं साले। बाबू। ते कइसे करथस रे? बाबू ला आउट करे हों दाई। ते जा रे नहा के आबे, बासी आने हों। बासी लास? हाँ। मैं नहीं नहाऊं, वो मैं इसने खाऊं। नहातों त मोर गोड़ हाथ खजवाथे। तोर दिमाग खराब हे, नहाबे त गोड़ हाथ खजवाही। त? ते नहाबे ना तब बीच बासी ल खाबे, नहीं त मत खाबे। नहीं, हम इसने खाबो, अउ का सागे? मही में जिमी कांदा रांधे हों। जिमी? हाँ। कांदा? हाँ रे। ये जिमी, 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 ये कांदा, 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 ये दाई ते ह काबर मही में रांधा, रांधा। ये जिमी, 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 ये कांदा, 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 ये दाई ते ह काबर मही में रांधा, रांधा। अउ खाय ला नहीं तो मोला भावे वो। दाई वो। का होगे? कोटना म लेके वो लटा देना वो दाई, कोटना म लेके वो लटा देना वो दाई, कोटना म लेके वो लटा देना वो दाई, कोटना म लेके वो लटा देना वो दाई। त ते काबर रोथस रे? हैं? कुकरी नी रांधतेस वो? हव रे टुरा। त उहिले त कहत हूँ। उहिले कहत हो, तोर ददा नी कहितेस? वो तो शाकाहारी है। ए टुरा लस खवा दिस रे, मैं जात हों खेत, एला नहवाबे, बासी खवाबे अउ स्कूल लेगबे, हैं? हाँ दाई। हाँ। तैं जा। अबे, वो फोन ला मोला दे। स्कूल में धर के जाबे, मास्टर बरत ले मारही। घोंडुल, हैं? अबे बासी खाबो। हाँ। हाँ। बटकी मा बासी अउ चुटकी मा नून। मैं ह गावत हंव ददरिया, तैं कान दे के सुन हाय चनकेदार। हाय चनकेदार राजा, चनकेदार रानी, चनकेदार गोंदली कड़कथे रे। सुरहे पर बुधिया, होटल मा भजिया झड़कथे। हाय चनकेदार राजा, चनकेदार रानी, चनकेदार गोंदली कड़कथे रे। सुरहे पर बुधिया, होटल मा भजिया झड़कथे। आहा! मोर हाथ ला काबर चाब दे? भाई, तैं काबर मशीन में हाथ ला डाले हो बा? मशीन थोड़ी जानत हे, हाथ हे कि भात हे। मैं तोला खवात रहेंव ना। महूं खात रहेंव ना। भक, चल स्कूल जाबो। स्कूल जाबो? हाँ। काबर जाबो? त कइसे करबे? ए गांव में आय ना, हाँ। सिकोसा में, हाँ। त ओकर नाला हे। हवे तो। ओमे बड़ा कन बेसरम जागे हे। जागथे। हाँ, ओ बेसरम में तैं अउ मैं दोनों भाई जाबो, हाँ। अउ मस्त गोदा बना के सगाना पगाना खेलबो। हट। सगाना पगाना खेले से हमर जिनगी पहा जाही भाई। हैं? सगाना पगाना खेले से हमर जिनगी नइ पहाय घोंडुल। हाँ। जिनगी ला बढ़िया सुघर ढंग ले पहाना हे ना, हाँ। त हमला पढ़े ल लगही जी। पढ़े ला? हमला साक्षर बने ल पड़ही घोंडुल। साक्षर? तेकर बर तो हमला स्कूल जाय ल पड़ही ना। हाँ। चल स्कूल जाबो भाई। चल। चल। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, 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 बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। घोंडुल, हैं? एक बात पूछंव? हाँ। ले बता, तैं बड़े होके का बनबे जी? मैं बड़े होके का बनहूँ जी? हाँ। हाँ, दू लइका के बाप बनहूँ जी। चुप। अइसे पूछत हंव? त? जइसे बड़े होके डॉक्टर बनथे। डॉक्टर? हाँ। मैं बनहूँ। इंजीनियर बनथे। मैं बनहूँ। पुलिस बनथे। मैं बनहूँ। तेकर बर तो पढ़े लगही न भाई। फेर मैं स्कूल नइ जांव जी। त कइसे बड़े आदमी बन जाबे? अपने अपन। अपने अपन कोनो नइ बन सकय घोंडुल। हैं? तोला बड़े आदमी बनना हे ना? हाँ। त तोला शिक्षा ग्रहण करे ल पड़ही भाई। शिक्षा? तोला साक्षर बने ल पड़ही घोंडुल। साक्षर? तेकर बर तोला रोज स्कूल जाय ल पड़ही भाई। स्कूल? घोंडुल। हैं? तैं नइ जानस का शिक्षा का होथे? नहीं। ये साक्षरता काला कहिथे? नहीं। त मोर बात ला आज ध्यान से सुनबे। हाँ। आज बतात हंव कि शिक्षा के महत्व का हे घोंडुल। हाँ। ये साक्षरता काला कहिथे भाई? हाँ। शिक्षा अइसे चीज हे ना घोंडुल, हाँ। जेकर बंटवारा नइ हो सकय भाई। नइ हो सके। धन, दौलत, रुपया, पइसा, यहाँ तक कि भाई भाई के बंटवारा हो सकत हे। हाँ। फेर शिक्षा के बंटवारा नइ हो सकय। हाँ। एकरे सेती कहे गे घोंडुल, का? शिक्षा ला ना भाई छीन सकय, हाँ। ना कसाई छीन सकय। हाँ। घोंडुल, आय। एक बात अउ बताना रहिस हे तोला। का? ये सगरो संसार के सबले बड़े बात हे भाई। का भाई? दाई अउ ददा, हाँ। गिलम सो के हमन ला सुखम सोवाथे भाई। हाँ भाई। अपन पेट ला काटथे, फेर हमर पेट ला भरथे भाई। हाँ भाई। अइसे होथे दाई ददा। हाँ। साक्षात भगवान के रूप होथे भाई, हाँ दाई ददा। भाई। एकरे सेती कहे गे घोंडुल। का? जेन ह दाई ददा के इज्जत करथे ना, हाँ। ओकर इज्जत साक्षात माँ देवी लक्ष्मी भी करथे। हाँ भाई। अउ जेन ह दाई ददा के इज्जत नइ करे, हाँ। ये कलयुग के राक्षस हे भाई, हाँ भाई। राक्षस। घोंडुल, हैं? तैं पढ़बे लिखबे, बड़ आदमी बनबे बाबू रे। हाँ। फेर हमर हरियर हरियर छत्तीसगढ़ के संस्कृति ला झन भुलाबे। नइ भुलांव। काबर बतावंव? काबर? हमर संस्कृति, पढ़ई लिखई, खेती किसानी के साथे साथ चलबो ना भाई, हाँ। त हमन कभू पीछे नइ रहन गा। हाँ। हमर छत्तीसगढ़ कभू पीछे नइ रहय। हाँ। त चल स्कूल जाबो अउ बड़े आदमी बनबो। चल। चल। संगी ले बड़ संगी होथे सब्द किताब के बानी। संगी ले बड़ संगी होथे। बिपत परे मा दाई ददा कस जिए के रद्दा बताथे हो जोड़ीदार, बड़ा मजा आथे पढ़े के बाद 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 जोड़ीदार, बड़ा मजा आथे। घोंडुल, हाँ? ये स्कूल के बोर्ड में का लिखा हे भाई? सास की माँ की साले समोसा। अइसे लिखा हे? हो दे। शासकीय पूर्व माध्यमिक शाला ग्राम सिकोसा लिखा हे भाई। हाँ, त तो समझना हे ना। अब ते मोला समझाबे। हाँ। चल, चल, गुरुजी अगोरत होही, लेट जाबो त बिक्कट मारथे। मारथे त मैं नी जाऊँ। त मार के डर से स्कूल जाबे त कइसे बड़े आदमी बनबे? हाँ। चल, चल, संगवारी मन घलोक अगोरत होही ना। हाँ। चल भाई, चल, चल। चल। नमस्कार गुरुजी। नमस्कार, नमस्कार। नमस्ते गुरुजी। नमस्कार, बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ गुरुजी। जी गुरुजी। सब झन आ गए हो जी? जी गुरुजी। ठीक। अरे घोंडुल, कइसे उतके डांके था हरे? सर, कुत्ता। चुप, नालायक कहीं के। मैं तोला कुकुर नजर आत हूँ? सर, कुत्ता। फिर वही बात, का होगे, साफ साफ बता। मैं आत रहेंव ना। हाँ। ये खात रहेंव ना बिस्कुट ला। हाँ। त कुकुर मोला दौड़ात रहिसे। कइसे रे? अरे चुप, नालायक कहीं। हाँ, कइसे करथस तैं हरे? अरे घोंडुल, ते पिछले जनम में कुकुर रहेस का रे? आपसे बढ़ के नहीं सर। हट, नालायक कहीं के। सर। हाँ। मोला जय हिंद कहना। वाह, मैं गुरुजी होके तोला जय हिंद कहूँ? मैं स्कूल के चेपटिन होत हूँ। चेपटिन नहीं बेटा, कैप्टन होथे गा। समझदार हस। अरे समझदार हों तभे तो गुरुजी बने हों। हाँ। नालायक कहीं के। अउ कैप्टन होय ले भी गुरुजी ला प्रणाम करथे। अइसे? चल प्रणाम कर। जय हिंद सर। हाँ, जय हिंद बेटा। जय हिंद सर। हाँ, जय हिंद गा, बैठ जा। बैठ दे बेटा। ए, बैठ चुपचाप। नालायक कहीं के। गुरुजी। हाँ? अउ देख ना कइसे मन ह स्कूल के ड्रेस ला पहिन के नहीं आए स्कूल में। अरे स्कूल ड्रेस काबर पहिन के नहीं आए हो जी? वो नानचुन होथे, ये दतनी जे नानचुन। त वो हाफ पैंट त नानचुन नहीं होही? हाँ, त मैं टेलर करा गे रहेंव। अउ काबर गे होबे? मास्टर जी, एक बिलांग छोटा कर दो कि। वाह, तो एकदम छोटकन हो जाही रे। वाह, कॉलेज वाले मन जाथे नहीं नान नान ला पहिर के। वो कॉलेज वाले मन ला जान दे बेटा, तोला स्कूल में स्कूल के ड्रेस पहिन के आना हे। हाँ। ठीक हे? हाँ। कल से ड्रेस पहिन के आबे। कल से मैं पोलखर पहिर के आहूँ। हाँ। कल से स्कूल में जो वितरण किए गए हे ना, हाँ। वो वाले ड्रेस ला पहिन के आना हे। जी। ठीक हे? जी। हाँ, बैठ जा। देख, मरिन कहीं के बुगाला। अरे, बैठ। चलो, हाजिरी बताओ जी। जी गुरुजी। चंदा। जी गुरुजी। बैठ जा बेटी। हाँ गुरुजी। हाय, ये चंदा उगे रे, लाइट ला बंद कर दे। अरे घोंडुल, अरे। काय बकवास करथस तैं हरे? आयो चंदा जी। अरे चुप, नालायक कहीं के, चंदा जी करत हे। बैठ चुपचाप। बसंती। जी गुरुजी। बैठ जा बेटी। जी गुरुजी। बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना। नाच बोच। वाह, ए टूरी, गब्बर तोला पैसा दे हे का रे? हाँ। टूरी, गोड़ में खून हे, लहू, लहू। अरे घोंडुल, यहाँ का शोले पिक्चर के शूटिंग चलत हे। तेरा क्या होगा कालिया? अउ का नमक खाया हूँ सरदार। अब आयोडीन खा। अरे चुप! बैठ चुपचाप। जब देख कोई ना कोई कैरेक्टर में घुस जात रही, नालायक कहीं के, दिमाग खराब करके रख दिस। फुलवा। जी गुरुजी। बैठ जा बेटी। ये फुलवा, मोला मोह डारे फुलवा, हिल जुल रेंगना हे तो। मोला मोह डारे फुलवा, हिल जुल रेंगना हे तो। मोला मोह डारे फुलवा, हिल जुल रेंगना हे तो। मोला मोह डारे फुलवा, हिल जुल रेंगना हे तो। नालायक हो, यहाँ हाजिरी लेत हो त गाना गात हो, डांस करत हो, दिमाग खराब होगे तुंहर मन के। नालायक कहीं के मन। शकुन, बैठ जा बेटी। हाय, जब ले टूरी ल देखेंव मोर दिल ल सकून आगे रे। अरे घोंडुल, काय बकवास हे तोर रे? नालायक कहीं के, तोर दिमाग खराब होगे? बैठ चुपचाप, खामोश बैठ, एकदम पत्थर की मूरत की तरह, जुबान नहीं खोलना हे तोला। अगर तोर जुबान खुलही तो बहुत मार पड़ही। नालायक कहीं के। छर्रू। जी दुल्लू। बैठ दा बेटा। पचकौल। जी गुरुजी। बैठ जा बेटा। घोंडुल, घोंडुल, अरे घोंडुल। अरे हाजिर काबर नहीं बोलत हस? बोलबे तब मारथे, नहीं बोलबे तब मारथे। अरे त अपन के हाजिरी नहीं बोलबे का? काय कहो तो? कतक टाइम काय कहते हैं? भैरा, नहीं तो तान के देखो कान चित्था जाही। चुप! नालायक कहीं के। जरा भी अनुशासन नाम की चीज नहीं हे, गुरुजी ला मारे ल धरत नालायक। सीधा बैठ। हाँ, अरे वइसे नहीं, पालथी मोड़ के सीधा बैठ। नालायक कहीं के। हाँ, सब झन होमवर्क करके आए हो जी? अरे सुनथो त नहीं सुनव? जी गुरुजी। हाँ, चलो सब झन एक एक ठो सवाल के जवाब देहो। हाँ गुरुजी। चल चंदा, खड़े हो। जी गुरुजी। चल तैं बता, भारत के भूतपूर्व राष्ट्रपति के नाम का हे? प्रणब मुखर्जी। वाह, तोर ले छोटे हे का? नहीं गुरुजी, महामहिम प्रणब मुखर्जी। हाँ, शाबाश बेटी, बैठ जा। हाँ गुरुजी। ये बात ला तोला बताय रहेंव का? अच्छा, ते मोला कब बताय रहे? काली। अरे घोंडुल, तोला अपन के बाप के नाम याद नहीं रहय, ते कहाँ राष्ट्रपति के नाम याद रखबे रे? हो सकता है। वाह, बैठ चुपचाप। जी। हो सकता है वाले, नालायक कहीं के। बसंती। जी गुरुजी। चल तैं बता, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का हे? भूपेश। वाह, तोर लइका हे का? नहीं गुरुजी, माननीय भूपेश बघेल जी। हाँ, शाबाश बेटी, बैठ जा, बैठ जा। जी गुरुजी। ये ह तो हमर घर कका के नाम का जी? अरे घोंडुल, मैं तोर खानदान के नाम पूछत हूँ। कका कहत रहो सर। हाँ, तो कका, बबा, ददा, सबके नाम ला बता। जी। जी करत हे। बैठ चुपचाप। जी। नालायक कहीं के। फुलवा। जी गुरुजी। चल तैं बता, मेचका कब नरियाथे? धोड़िया सांप चाबथे ता। वाह। अरे कौन सा मौसम में नरियाथे? चिखला माटी होथे ता। अरे बैठ चुपचाप। नालायक कहीं के, जब देख अनाप शनाप जवाब देत रही। अरे बैठ ना रे, स्लो मोशन के औलाद। पीरियड खतम हो जाही त बैठबे का? नालायक कहीं के। शकुन। जी गुरुजी। चल तैं बता, जिला के मुखिया ला का कथे? पढ़ के नहीं आस का रे? हम तो नहीं जानन। नहीं जानस? हम नहीं पढ़न जा, हम घर जाथन। अरे आजा, आजा बेटी, नहीं मारों, नहीं मारों, आजा, आजा। नहीं, नहीं मारों वो, आजा बैठ जा। हम गोबर बिने ल गे रहेन त छर्रू टूरा धर के लानिस हे। अरे तो बने तो करिस, छर्रू टूरा धर के लानिस ता, हैं? पढ़ लिख के कुछ बन जाबे। गोबर बिनबे तो काय करबे रे? छेना थोपबे, अइसे, अइसे। बैठ चुपचाप। अरे घोंडुल, तैं काबर रोथस रे? ते शकुन ल मारथस न गुरुजी। हाँ। त मोर दिल ल ठेस पहुँचथे। हैं? अरे मैं एला मारथंव त तोला का तकलीफ होथे? ये दिल का मामला है। अरे चुप, बड़ा दिल का मामला वाले, नालायक कहीं के, दिमाग खराब करके रख दिस। छर्रू। जी दुल्लू दी। चल तैं बता, तोर स्कूल के प्रधान पाठक के नाम का हे? तिलीमान दोतुल चौहान। चिड़ीमार कथस का रे? तिलीमान दोतुल चौहान। बेटा, वइसे नहीं, श्रीमान गोकुल चौहान। तिलीमान दोतुल चौहान। ए भगवान, बैठ जा बेटा, अतका बेइज्जती काफी हे रे। पचकौल। जी गुरुजी। चल तैं बता, महात्मा गांधी जी के जन्म कब और कहाँ होय रहिस? महात्मा गांधी जी के जन्म गुरुजी? हाँ। महात्मा गांधी जी के जन्म 2 अक्टूबर 1869 में गुजरात के पोरबंदर गांव में होय रहिस गुरुजी। शाबाश बेटा, बहुत सुंदर, बैठ जाओ। हमर स्कूल में दू झन लइका बने होशियार हे, एक तो चंदा, दूसरा पचकौल, बाकी तो बोद्दा के बोद्दा हे। दुल्लू दी, हाँ? ए दोंदू ला, ओ ततुल ला पुल देथे। पुल देथे? पुल, पुल। अच्छा, फूल। हाँ। अरे घोंडुल, काबर एती ओती फूल फेंकत हस तैं हरे? अबे टुरी, तैं बतात काबर नहीं हस रे? ताला बता, इता मन तलत हे। हैं? इता मन तलत हे। अरे चुप, नालायक कहीं के। तोला ज्यादा समझ में आथे का? तोतला कहीं के। बैठ चुपचाप। अरे घोंडुल। है? काबर एती ओती फूल फेंकत हस तैं हरे? ये फूल नहीं, मेरा दिल है सर। बेटा, तोर दिल में एक दिन बिल बनाहूं, नालायक कहीं के। सीधा खड़े हो। हाँ, चल तैं बता, छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम का हे? छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम? हाँ। हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम? हाँ जी, हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम बता। हमर छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम? अरे, 36 बार बोलबे का? तोला मालूम हे नहीं? मोला मालूम हे का, तैं बता। त तोला मालूम हे त मोला काबर पूछथस? अरे ते जानथस कि नहीं जानस? मैं जानते तो बता नहीं डरता हूँ। तो साफ साफ नहीं बोल सकत, नहीं जानों करके। तो नहीं जाना तो काबर पूछता? चुप, नालायक कहीं के। चल कविता सुना। कविता नहीं आए। अरे पुस्तक में रथे ते वाले कविता। जी। गाय हमारी गरवा है। हैं? गाय दूध देती है, गाय मूत देती है। गाय गोबर देती है, गाय के गोबर से छेना कंडे आदि बनाए जाते हैं, गाय के दूध से दही मक्खन आदि बनाए जाते हैं। गाय को गौ माता समझ के एक दिन पूजा करते हैं, बिहान दिन लौठी में भदाभद ठोंकते रहते हैं। अरे घोंडुल, हैं? मैं तोला कविता सुना ल कहत हंव, त ते गाय के निबंध सुनात हस, वो भी अनाप शनाप। सर। हाँ? गाय हमारी माता है सर। गाय तोर माता है? जी। त गोल्लर का तोर बाप है? हो सकता है। चुप! नालायक कहीं के। तो हो सकता है करत हे। चल सोझ बात कविता सुना। जी। तितली रानी, तितली रानी, बागों में तुम जाती हो, फूल पौधे के रस को चुचर चुचर कर। अरे! हाँ? चुचर चुचर के नहीं बेटा, चूस चूस कर। तितली प्यासी है सर। अरे तितली प्यासी है त का चुचर दिही? जी। चुप, नालायक, बैठ चुपचाप। कुछ भी बकवास करत रहे। हाँ, मैं सब झन ला देशभक्ति गीत सिखाय रहेंव ना? जी गुरुजी। ठीक, चलो सब झन एक एक ठो देशभक्ति गीत सुनाहू। हाँ। चल बेटी चंदा, पहली तैं सुना। जी गुरुजी। बोलो भारत माता की जय। मेरा करिमा तू, मेरा धरिमा, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू। आ, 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 आ। हर कर्म अपना करेंगे, हर कर्म अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। बोलो भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। बहुत सुंदर बेटी चंदा, बैठ जा। जी, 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 जी। बसंती। इसीलिए मम्मी ने मेरी तुझे चाय पे बुलाया है। पंछी अकेला देख मुझे, पंछी अकेला देख मुझे, जाल बिछाया है। इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरी तुझे चाय पे बुलाया है। ये टुरी ला देखत हस, 14 साल के उमर नहीं होय, शादी के ख्याल आथे। तोर दिमाग खराब हो गे टुरी, ऐसे होथे देशभक्ति गीत? सर। हाँ? लड़कियां इस उम्र में ऐसी बातें किया करते हैं सर। अरे चुप, बड़ा उमर के अंदाजा लगाने वाला होहे, नालायक कहीं के, दिमाग खराब करके रख दिस। ऐसे स्कूल से तुरंत इस्तीफा दे के मन लाग जाथे, लेकिन का करबे, वो मध्याह्न भोजन के लालच। फुलवा। जी गुरुजी। चल अब तैं सुना। हाँ। तोरे बर ये घोंडू मया लागे ना। तोरे बर घोंडू मया लागे ना। तोरे बर घोंडू मया लागे ना, तोरे बर घोंडू मया लागे ना। मैं तो दिल भुला देते तो, मैं तो दिल भुला देते तो, कहूँ दिल भुला देते तो। तोरे बर फुलवा मया लागे ना, तोरे बर फुलवा मया लागे ना, तोरे बर फुलवा मया लागे ना, तोरे बर फुलवा मया लागे ना। अरे नालायक हो, तुमला देशभक्ति गीत गा ल कथंव, त मया पीरा के गीत गाथव, नालायक कहीं के हो। अबे का तुंहर गीत रे, हैं? वो घोंडुल से शुरू होथे साले, ओकरे में खतम हो जाथे। दिमाग खराब करके रख दिन नालायक कहीं के मन। शकुन, चल तैं सुना। हाँ गुरुजी। है गुरुजी, सुना जल्दी। ए घंटू। हैं? Hello, hello. लाली बंगला में गा, मोर जोड़ीदार, कर ले करार बंगला में। लाली बंगला में गा, मोर जोड़ीदार, कर ले करार बंगला में। लाली बंगला में वो, मोर जोड़ीदार, कर ले करार बंगला में। लाली बंगला में वो, मोर जोड़ीदार, कर ले करार बंगला में। तोर बाप दिन में सुना टुरी, अइसे तो देशभक्ति गीत, दोबारा अइसने गाना गाबे ना, तोर नाम स्कूल ले काट दूं, तोर बाप के नाम तको काट दूं साले ला। हमन गोबर बिने ल जान ना गुरुजी, त इही गाना ल गान ना घोंडुल। हाँ, बिल्कुल सही पकड़े हैं। अरे तुमन कहाँ कहाँ कौन कौन सा गाना गाथो, स्कूल में काबर रंग जमाथो रे? दिमाग खराब होगे तुमन मन के। हे भगवान, मोला अगले जनम में ना फेर शिक्षा कर्मी बनाबे जी, मध्यान्ह भोजन खाबो। छर्रू बेटा। दी दुलदी। चल अब तैं सुना। आओ। नन्ना मुन्ना दाही हूँ, दे ताती पाही हूँ, बोलो मेले थन, जय हिंद, जय हिंद, जय हिंद। आई, कइसे अटक गे रे? जय हिंद, जय हिंद, जय हिंद। बेटा छर्रू, ते जय हिंद कथस कि गय हिंद कथस रे? जय हिंद। जय हिंद गा, जय हिंद। जय हिंद। अरे जय हिंद। ओ ताय न थर। कर। दीब ऊपर में दांत ततत थे। ओहो, कोई बात नहीं बेटा, गरम पानी में कुल्ला करबे रे, सुधर जाही। हाँ। बैठ जा, बैठ जा। पचकौल। जी गुरुजी। चल बेटा, अब तैं सुना। जी। भारत माँ के रतन बेटा, बढ़िया यो रे। मैं छत्तीसगढ़िया यो रे, मैं छत्तीसगढ़िया यो रे। भारत माँ के रतन बेटा, बढ़िया यो रे। मैं छत्तीसगढ़िया यो रे, मैं छत्तीसगढ़िया यो रे। सोन उगाथों, माटी खाथों, मान ल देके हाँसी पाथों। खेती खार संग मोर मितानी, घाम मयारू हितवा पानी। इही मोरे जिनगानी, मैं लहरिया यो रे। किसन के बड़े भैया हल धरिया यो रे। मैं छत्तीसगढ़िया यो रे, मैं छत्तीसगढ़िया यो रे। भारत माँ के रतन बेटा, बढ़िया यो रे। मैं छत्तीसगढ़िया यो रे, मैं छत्तीसगढ़िया यो रे। बहुत सुंदर बेटा पचकौल, बैठ जा। वाकई तोर देशभक्ति गीत सबके दिल ल छू गे बेटा। घोंडुल। क्या रे? ए! कइसे चमकाथस तें हा रे? जी सर। जी सर करत हे ना। Sorry sir. Sorry sir वाले। जी, जी। चल देशभक्ति गीत सुना। कदे वाला? अरे मैं तोला सिखाय रहेंव ना। हाँ। मेरे देश की धरती वाले। हाँ। हाँ, चल सुना। जी, जी। मेरे देश की धरती। वाह। मेरे देश की धरती, जीरा उगले उगले, धनिया मेथी। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, ओ मेरे देश की धरती, जीरा उगले उगले धनिया मेथी, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती। जहाँ लाल टमाटर हरी मिर्च के चटनी गजब मिठाथे जी। चटनी गजब मिठाथे जी। जेला जम्मो छत्तीसगढ़िया भैया बासी संग मा खाथे जी। बासी संग मा खाथे जी। जहाँ लाल टमाटर हरी मिर्च के चटनी गजब मिठाथे जी। चटनी गजब मिठाथे जी। जेला जम्मो छत्तीसगढ़िया भैया बासी संग मा खाथे जी। बासी संग मा खाथे जी। धनिया पत्ती, धनिया पत्ती जेमे डाले, धनिया पत्ती जेमे डाले, वो चटनी गजब मिठाथे जी। वो चटनी गजब मिठाथे जी। मेरे देश की धरती, ओ मेरे देश की धरती, जीरा उगले उगले धनिया मेथी, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती। बोलो भारत माता की जय। भारत माता की जय। यो यो हनी सिंह। बड़ा हनी सिंह के औलाद बनत हे नालायक। अरे का गाना गाथस, कुछ समझ नहीं आत हे। गुरुजी, ये गाना नहीं जाने? नहीं। हमर छत्तीसगढ़ में धनिया, मिर्चा, टमाटर के चटनी बनाथे। जहाँ लाल टमाटर, हरी मिर्च के चटनी गजब मिठाथे जी। चटनी गजब मिठाथे जी। जेला जम्मो छत्तीसगढ़िया भैया बासी संग मा खाथे जी। बासी संग मा खाथे जी। धनिया पत्ती, धनिया पत्ती जेमे डाले, धनिया पत्ती जेमे डाले, वो चटनी गजब मिठाथे जी। वो चटनी गजब मिठाथे जी। मेरे देश की धरती, ओ मेरे देश की धरती, जीरा उगले उगले धनिया मेथी, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती। बोलो भारत माता की जय। भारत माता की जय। यो यो हनी सिंह। बड़ा हनी सिंह के औलाद बनत हे नालायक। अरे का गाना गाथस रे, कुछ समझ नहीं आत हे। गुरुजी, ये गाना नहीं जाने? नहीं। हमर छत्तीसगढ़िया भैया मन हा धनिया, मिर्ची, टमाटर के चटनी बनाथे। अच्छा। ओकर साथ बासी पेज खा के हाँ। अपन अपन काम बुता म जाथे गुरुजी, ये ओकरे गीत ए। अच्छा बेटा, मतलब ते छत्तीसगढ़ के धरती के बखान करत रहे? जी, जी, जी। अरे वाह, मोला तोर भविष्य उज्जवल नजर आत हे जी। आज समझ आइस तोला? वाह, आज तो समझ आइस रे। हाँ। लेकिन बेटा घोंडुल, कोई ऐसे देशभक्ति गीत सुना, हाँ। जेमे सुर और शब्द बराबर रहे। हाँ। देशभक्ति गीत के साथ कोई मजाक नहीं। जी, जी, जी। ठीक है? जी। चल सुना। हिंदी में के उर्दू में के अंग्रेजी में? हिंदी मातृभाषा का है? हिंदी। हाँ, हिंदी में सुना चा। तो सावधान के हालत में खड़े हो जाओ। ओके बेटा। जी। अरे वाह। शाबाश घोंडुल, बहुत सुंदर। ये गोरी के गोरे गोरे गाल। हाय। ये भूरी के गोरे गोरे गाल। सीखो अउ देख के एकर नखरा लीला, अउ देख के एकर रंगरेली चा। ये डोकरा ह जवान होगे रे, ये डोकरा ह जवान होगे रे, गोरी के गोर गोर गा, गोरी के गोर गोर गा, सिको सा बवाल होगे रे, सिको सा बवाल होगे रे, सिको सा बवाल होगे रे, सिको सा बवाल होगे रे। मैं करा दी रपो रपो करा दी रे, मैं करा दी रपो रपो। मैं करा दी रपो रपो करा दी रे, मैं करा दी रपो रपो। हो अख मस्तानी तेरी, चढ़ती जवानी तेरी, दिल मेरा ले गया। मैं करा दी रपो रपो करा दी रे, मैं करा दी रपो रपो। मैं करा दी रपो रपो कर, चलो झट तू। I like it. ओ माल थल, थल, माल थल, थल, माल, थल, माल। अरे चुप नालायक, मार कथस कि माल कथस समझ नहीं आय। तोर बाप दिन में सुने नालायक, ऐसे होथे देशभक्ति गीत? चले जा चुपचाप, आज के आज भाग जा, अभी के अभी चले जा, आज तोर नाम काट दूं, भाग जा यहाँ ले। देख गुरुजी, देखत भले देखत तोला। मैं तो का करबे रे? धरवा मुरई कस मुरकेट दूं। मोला का गाजर मूली समझे? हो। एक झापड़ लगाहूं तोर हालत खराब हो जाही। आजा। आजा रुक। थोक, थोक, थोक। छोड़ ना गुरुजी ला, मार डरबे का? उठ ना गुरुजी। उठ ना गुरुजी। उठ ना गुरुजी। झंडू बाम लानो का गुरुजी? रहन दे बेटी, फास्ट रिलीफ में भी नहीं छोड़े रे। ए दही, मैं कोन आंव? ते मतल अस। मोर हाथ कहाँ हे बेटा? ए तोला हाथ, ए तोलवाओ दे। ए दही, जेकर ल पाए तेकर ल मारे, जेकर ल नहीं मारना चाहिए तहू कर ल मारे। नालायक, कोनो गुरुजी ला अइसने मारथे? चले जा चुपचाप, भाग जा यहाँ ले। पचकाऊ, तोर भाई ल समझा के लेके जा रे, मोला डर लागत हे। ए! ते चले जा यहाँ से, भाग जा। अरे चले जा चुपचाप, तोर बाप के स्कूल नोहे। ये मोर बाप के स्कूल हे। कैसे तोर बाप के स्कूल होही रे? मोर बाप यहाँ काम करे हे। नालायक, एक दिन तोर बाप यहाँ कमाए ला आही त तोर बाप के स्कूल हो जाही। आओ। भाग जा ले, तोर जैसे स्टूडेंट के कोई जरूरत नहीं है यहाँ। तोर असन मास्टर के कोई जरूरत नहीं यहाँ। नालायक, स्कूल में मास्टर नहीं त स्कूल के का गति होही रे? स्कूल में स्टूडेंट नहीं आही त का कोदे मास्टर पढ़ाए ला आही? अरे एक झन स्टूडेंट नहीं रही त कोई फरक नहीं पड़े, भाग जा ले। एक झन मास्टर नहीं रहे त कोई फरक नहीं पड़े स्कूल में, चले जा यहाँ से। अरे चले जा चुपचाप। भाग जा यहाँ से। अरे बकवास मत कर, चले जा चुपचाप। मोला भगात हस मोला? हाँ, तोला भगा। आज तो पूरा पोल पट्टी बता के रखहूं सिकोसा वाले मन ला। काय पोल पट्टी रे? का पोल पट्टी का था? हैं? हैं? काय पोल पट्टी? सुनो सिकोसा के दाई दीदी भाई बहिनी हो, हमर भारत सरकार मध्यान्ह भोजन देथे त नहीं दे? जोर से बोलो। देथे त नहीं दे? हमर भारत सरकार कुपोषित बचाओ कहाथे त नहीं कहा? जोर से कहो। कथे त नहीं कहा हे? देख कितना सारा गवाही मोर। हाँ त का होही तारे? का होगे कथे? हैं? हैं? जहाँ स्कूल के रसोई घर में दार भात साग ह चुरथे लइका मन बर, अउ एक नाक में महक ह जही, धरथे थारी ल भिखारी कस आघू म टेक देथे। अरे नालायक, मध्यान्ह भोजन के तहत निर्धारित हे। खाना बने के बाद गुरुजी ला चखा के नियम हरे। त चखत चखत सबो चख देबे। अरे चुप, बकवास मत कर नालायक, भाग जा यहाँ ले। ते भाग जा। अरे चले जा, चुपचाप। ओए, अत्ता माजा सटक ली। अरे भाग यहाँ ले। हटा सावन की घटा। अरे जा रे नालायक कहीं के। कुतरी के। लेग रे पचका ले। ए, भाग जा यहाँ ले। ले जा तोर भाई, स्कूल में आके झगड़ा करत हे। लेग जा। हाय। तइते दुलदी। आई। थतत दे। का बोलथस ते हरे? रात दिन मध्यान्ह भोजन, मध्यान्ह भोजन तलत रहे। हाँ, त तोहरे मन बर त करत रहे। ताला हमले मत तलत रहे। बढ़िया तली दोन दुल थप ते आदुन तोल पोल पतिल तोल दीत। चुप, नालायक। देखा था, एकर जुबान के ठिकाना नहीं है, बड़े बड़े बात करत। भाग जा यहाँ ले। चलो। जा रे, तोहरन के छुट्टी, जा लइका। जी गुरुजी। हाय। बाय गुरुजी। साले हाय कथा तो बाय कथे। बाबू, बाबू। अरे पचकौड़, का होगे? बहुत जरूरी बात बताना रहिस बाबू। बता ना। ये घोंडुल के मन ह पढ़ाई लिखाई म नहीं लागत। अरे, इससे का होगे? आज तो हद होगे। हाँ। आज घोंडुल हमरे गुरुजी ला बिक्कट मारे हे बाबू। घोंडुल ह गुरुजी ल मारे हे? हाँ। कहाँ हे घोंडुल, बला ओला। घोंडुल, घोंडुल। कइसे बुलावत हस रे? हमला गुरुजी मारिस हे। गुरुजी तोला मारिस हे? हाँ। त तैं का करे? हमू गुरुजी ल मारे हन। गुरुजी ल तहूँ मार देस? हाँ। काबर? हमला किहिस हे। का किहिस हे? ये तोर बाप के स्कूल हे का किहिस? त तैं का कहे? हाँ, मोर बाप के स्कूल हे केहेंव। त मोर स्कूल कइसे हो जाही? वाह, तैं उहाँ कमाय ल गे रहे नहीं? या। अरे भाई, अकाल दुकाल में दुनिया निकल जाथे आदमी कमाय खाय बर। दू चार दिन जाके उहाँ काम करते, ओतके मोर स्कूल हो जाही। देख बेटा, जौन होगे तौन होगे, काली चल देबे स्कूल। मैं नहीं जाऊँ मैं। अरे, मैं तोर बाप कहाथंव, चल देबे स्कूल। नहीं जाऊँ मैं। नहीं जास? देखे, एक तो हमर जमाना में जगह जगह स्कूल नहीं रहिस, हमर माँ बाप हमला पढ़ाइस लिखाइस नहीं, ते पाय के हम हो गेन भोकवा ते भोकवा। अब तो गांव गांव में स्कूल खुल गे, अब मोर लइका मन पढ़ लिख के अपन पाँव म खड़ा हो जाही कहाथंव, त स्कूल नहीं जाओ कहाथस। चल देबे भैया, कहीं नहीं होय कल। मैं नहीं जाऊँ, मैं नहीं पढ़ना है मोला। अरे, पढ़ाई लिखाई नहीं करबे त का करबे? का करहू तुमन? का करहू छत्तीसगढ़िया मन पढ़े लिखे नहीं करहू ते? हैं? अपन दाई ददा के बनाए जायदाद ला बेचहू अउ गाड़ी मोटर कुदाहू ओ सेठ मारवाड़ी जगन अउ जाके ओकरे थूक ला चाटहू, जे दिन भूख मरहू ते दिन। खाल में कौत परही तौन दिन रोहू रे साले हो। हमर दाई ददा पढ़ाए के बहुत कोशिश करिस गा, नहीं पढ़े लिखे के रोहू। नहीं जाओ कहाथस। अरे, अब तो समय आ गे हे, ये परदेसिया मन के गुलामी ल करना छोड़ो, अउ अब खुद नेता बन के छत्तीसगढ़ ला आगू बढ़ाओ। नहीं जाओ कहाथस साले, मैं तोर हाथ गोड़ ला बांध के लेगहूं, कइसे नहीं जाबे स्कूल? मत मार बाबू। इतेक समझाए के बाद में नहीं जाओ कहाथस स्कूल। अरे स्कूल नहीं जाबे त का करबे? तोर बर छेरी भेड़ी लेहूं रे साले, वही दिन भर चरावत रहबे। मत रो घोंडुल, तोला रोत देख के छाती फट जथे मोर भाई। तोला स्कूल नहीं जाना है ना? नहीं। त तैं झन जाबे, मैं स्कूल ले आहूं, घर में तोला पढ़ाहूं भाई, तोला साक्षर बनाहूं, ये मोर वादा है घोंडुल, ये तोर बड़े भाई के वादा है। एक दिन मोरो भाई साक्षर बनही, मोरो भाई साक्षर बनही। चल खाना खाबो। नहीं, मैं नहीं खाऊं। तैं नहीं खाबे त मैं कइसे खा सकत हंव? चल साथ में खाबो। चल। चल। परमिला, ए परमिला, अरे 10 बज गे, गरू गाय उसल गे, वो टूरा ला भेज, घोंडुल ला, छेरी भेड़ी चराए बर जाही साले हा, जल्दी भेज। मया के पाठ पढ़ाहूँ वो। अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ए। चल टूरा गोबर बिने बर मोर पाछू तैहा आ जाबे, अपन मन ला धीरे से मिलाबे रे, मोला मया के पाठ पढ़ाबे रे। अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ए। देबे तैं हा। आ जाहूँ मैं हा जल्दी वो टूरी, जेन मेर रहिबे वो तैं हा। हाँ, नदिया कछार कहूँ जाबे अकेला, त मोला बता देबे तैं हा। आ जाहूँ मैं हा जल्दी वो टूरी, जेन मेर रहिबे वो तैं हा। नइ देवँव धोखा, अजमा लेबे मोला, नइ देवँव धोखा, अजमा लेबे मोला, कामे बूता छोड़ आहूँ वो। चल टूरा पानी भरे बर मोर पाछू तैं हा आ जा रे, अपन मन ला धीरे से मिलाबे रे, मोला मया के पाठ पढ़ाबे रे। अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ए। चल टूरी पानी भरे बर तोर संग महूँ हर जाहूँ वो, अपन मन ला धीरे से मिलाहूँ वो, तोला मया के पाठ पढ़ाहूँ वो। अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ए। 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 पोतमैन, पोतमैन, पोतमैन। जय हो। अरे छर्रू। हाँ। ते कब ले पोस्टमैन बन गेस रे? ए, दुए महीना होय लगे। 2 महीना होय लगे? हाँ। सरकारी नौकरी हे? हाव। वाह, वाह, बहुत बढ़िया। अब सरकारी नौकरी तो लग गे। हाँ। जल्दी बिहाव घलो कर डर। बिहाव त तो हो दे। वाह, कब होगे जी? नौकरी लदिस हे। हाँ। ओ तरे तब तो बाद धत लेपन फत लेपन था दी। वाह। सरकारी नौकरी वाले मन ला जल्दी लड़की मिल जाथे, हाँ, है ना? हाँ, हाँ। त ससुरार कहाँ बनाए? राजिम। राजिम? हाँ। हाँ, का नाम हे बहू के? पुष्पा नाम हे दा। वाह। आगू बहुत तोतरावत रहे रे। हाँ, हाँ। अब तोर जबान हा बहुत साफ होगे। त रोज दिन तो पाली तवाथे ना दा। कोन हा? बाई हा। पुष्पा? हाँ। वाह, बहुत बढ़िया। का लाए देखाव? ए दोंदुल ते चिट्ठी आए। कहाँ ले आए? रायपुर माध्यमिक शिक्षा मंडल ले आए। माध्यमिक शिक्षा मंडल ले आए? हाँ। अरे वो तो स्कूल के मुंह ला नइ देखे, छेरी भेड़ी चरावत हे। कहाँ ले माध्यमिक शिक्षा मंडल से ओकर मतलब हे? नहीं, एमे पचकड़ू लिखाय होही, देख बने। नहीं, एमे धोंधुल के नाम लिखाय हे। धोंधुल के नाम लिखाय हे? हाँ। ला देखाव। ते एक काम करबे, तोर बल्ला तो देखाबे, पलते तो बता दी। हाँ, हाँ, हाँ। पचकौड़! ए पचकौड़! देख तो, का लिखाय हे? बाबू। हाँ। घोंडुल के सर्टिफिकेट आगे गा। घोंडुल के सर्टिफिकेट? हाँ। हाँ। हमर भाई ह 10वीं में अच्छा अच्छा नंबर से पास हो गे हे बाबू। कइसे बात करथस? स्कूल नइ जाओं कहिके मुड़ी पटक दिस, उही पाय के ओकर बर छेरी भेड़ी ले हंव, रात दिन छेरी भेड़ी चरावत हे, कहाँ 10वीं पास हो जाही? त ते एक बात ला नइ जानस ना गा। का बात? मैं जब स्कूल ले आवंव ना, हाँ। त घर में घोंडुल ला पढ़ावंव, हाँ। और रायपुर शिक्षा मंडल ले ओला 10वीं के प्राइवेट परीक्षा दिलवा रहे हंव बाबू। उही परीक्षा में हमर भाई ह अच्छा अच्छा नंबर से पास हो गे हे बाबू। बेटा, हाँ? मैं ओला नालायक हे कहिके बहुत मारत पीटत रहे हंव रे। आज मोर इज्जत रख लिस ओ ह। कहाँ हे घोंडुल ह? बुला के ला। हाँ बाबू, घोंडुल, ए घोंडुल, आ भाई। हाँ बाबू। बेटा, मैं तोला नालायक हे कहिके बहुत डांट फटकार लगावत रहेंव। आज मोर इज्जत रख ले तुमन रे। अब मोला पूरा विश्वास हो गे, कोनो हमर छत्तीसगढ़िया बेटा नालायक नहीं हे। बस ए मन ला एक बार मौका मिलना चाही, फेर अपन होशियारी देखा सकथे। ये सबूत हे, मोला छत्तीसगढ़िया मन के ऊपर में पूरा पूरा विश्वास हे। बेटा, मैं तोला डांट फटकार लगावत रहेंव, तेकर सेती मैं तोर से माफी मांगत हंव। बाबू, अइसन कहिके मोला लज्जित मत कर गा। आज मोला एक चटकन नइ मारते, एक डांट फटकार नइ लगाते, ते मैं गधा के गधा रहतेंव। न जाने दुनिया वाले मोला का का नाम से बुलातिस। अउ ये मोर भाई, जे अपन कीमती समय ला बचा के आज मोला पढ़ाइस लिखाइस, साक्षर बनाइस, अउ वो गुरुजी, जे ज्ञान के अंजोर दिखाइस, सही रास्ता दिखाइस मोला। बाबू, अगर जाने अनजाने में मोर से कोनो भूल हो गिस होही, ते मोला माफ कर दे बाबू, मोला माफ कर दे। आशीर्वाद। जय हो बेटा। मोर एक बेटा शिक्षाकर्मी अउ दूसरा हो गे साक्षर, अउ मैं हो गे हंव सियान। बेटा, मैं चाहत हंव अब तुंहर मन के शादी बर बिहाव कर देंव कहिके, त मोला कोनो मेर लड़की देखे बर जाए लगही कि तुमन लड़की देख डरे हो जी? नहीं लगे बाबू। काबर? बहुत अच्छा लड़की हे। हाँ। मोरे साथ शिक्षा कर्मी में सेवा देथे जा। वाह वाह, बहुत बढ़िया। हाँ। शिक्षा कर्मी ला शिक्षा कर्मी जोड़ी मिल गे, एकर ले बढ़िया अउ का हो सकथे? ओकर नाव का हे? ओकर नाव चंदा हे बाबू। वाह वाह, बहुत बढ़िया नाम हे बेटा। अउ घोंडुल, मोला तोर खातिर कोनो मेर खोजे बर निकले लगही तइसे लगत हे। नी लागे बाबू। काबर? मैं छेरी चराय ल जाहूँ ना। ते छेरी चराय ल जास। त गोबर बिने जाय। वो गोबर बिने बर जाय। मैं छेरी चराय ल जाहूँ ना। ते छेरी चराय ल जास। त गोबर बिने जाय। वो गोबर बिने बर जाय। मैं छेरी चराय ल जाहूँ ना। ते छेरी चराय बर जाय। त गोबर बिने जाय। वो गोबर बिने बर जाय। मैं छेरी चराय ल जाहूँ ना। ओहो। त गोबर। उही उही कतेक बेर ले घोरबे? तहान नी बाबू। हाँ। हमर दोनों झन के। हाँ। सा रे गा मा पा होगे गा। सा रे गा मा पा? हाँ। ये तोर सरगम मोर समझ में नहीं आइस। नी जानेस गा? हाँ, हाँ। आजकल टीवी में कथे। का कथे? अउ मोबाइल में कथे। हाँ, हाँ। आई। आई। लड़का ला। आई ला। कृपया खाली स्थान भरो। काय खाली स्थान में? You, I love you. हाँ। हाँ। अइसने केहेंव वोला। अच्छा। वहू किहिस मोला। हाँ। फेर केहेंव वोला। हाँ। ए या, हाँ। हमर घर जाबे नहीं कहिके। अच्छा। वो कथे हव। हाँ। फेर कथे घोंडुल। हाँ। स्वच्छता अभियान के तहत हमर भारत सरकार हा घर घर शौचालय बनवाए हे। हव। तो आपके यहाँ पिताजी ह घर में शौचालय बनवाए हे त नहीं बनवाए हे? हाँ। मैं केहेंव हमर यहाँ पिताजी तो अभी तक घर में शौचालय नहीं बनवाए हे। हाँ। वाह, तुँहर घर शौचालय नहीं बनवाए हो घर में, अउ मोला बिहाव करके लेगहूँ कथस? नहीं जाओं तुँहर घर कहि दिस बाबू। वाह, ये तो हमर शिक्षा कर्मी बहू से भी ज्यादा साक्षर लगत हे। बेटा, कुछ पढ़े लिखे? हाँ बाबू, 10वीं पास हे। वाह वाह, बहुत बढ़िया। ओकर नाम का हे? ओकर? हाँ। शकुन। आहा, मोरो आत्मा ल सकून मिल गे रे। एक बहू चंदा अउ दूसरा बहू शकुन। तब बेटा, अब हमर घर में दोनों झिन जब हे बहू बन के आही, जब हमर घर में शौचालय बनही। अउ दाई ददा हो, भाई बहिनी हो, तहू मन कान खोल के सुन लो, अगर साक्षर बहू चाही तो अपन अपन घर में शौचालय बनाओ अउ अपन परिवार ला शिक्षित बनाओ। अउ हाँ, एक बात अउ, पढ़ई लिखई से जी झन चुराहू। आजकल शिक्षा बहुत आसान हो गे हे अउ बिना शिक्षा के ये मनुष्य जीवन पशु के समान हे। घबराना बिल्कुल नहीं। आजकल शिक्षा बहुत सरल, बहुत आसान हे। अब ये सब घर बैठे हो सकत हे। पत्राचार के माध्यम से, ओपन परीक्षा के द्वारा ये सब संभव हे। पढ़ेगा इंडिया, बढ़ेगा इंडिया। जय हिंद, जय छत्तीसगढ़। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, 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 बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे।